अस्सलाम वालेकुम संगत। उम्मीद है अवां सब खैरियत सां हूंदो, ख़ुशि हूंदो। जीअं त आऊं आहियां अवां जो पंहिंजो सजाद मखणी। अवां ॾिसी रहिया आहियो सजाद मखणी व्लॉग। तव्हां दोस्तनि खे ख़ुशि करण लाइ व्लॉग चैनल ते को न को मां वीडियो खणी ईंदो आहे। अॼु बि हिकिड़ो अहिड़ो वीडियो आहे ज़बरदस्त मज़ेदार। मुंहिंजो दोस्त जेको सैयद नदीम बुखारी उर्फ़ पोपट खान, उहो कंहिं कम सां वियल आहे। उनजी रखियल हुई हिते वीसी। सो मां दुकान ते मौजूदु आहियां। सो अॼु ॾिसूं था ऐं तव्हां बि ॾिसजो वीसी कंहिंजी निकिरे थी। त नदीम छा मूंखे चयो आहे मुंहिंजी वारो तूं वञी वीसी ॾिस। सोचियुमि त मां चयो इहो विडियो ठाहे ऐं संगत खे बि ॾेखारिजे। ऐं ॾिसूं था कहिड़ो ख़ुशि नसीबु आहे कंहिंजी वीसी निकिरे थी। ऐं जिन जी वीसी आहे मुंहिंजा दोस्त बि आहिनि, मुंहिंजा रिश्तेदार बि आहिनि। अॼु ॾिसो त कंहिंजी वीसी थी निकिरे। अचो संगत, जेको आहे तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां, हीअ जेकी वीसी रखियल आहे सिर्फ़ु 6 महीननि जी आहे, जेकी 15 तारीख़ ते खुलंदी आहे। अॼु आहे 15 तारीख़ 12 महीनो 2022। अॼु ॾिसूं था कहिड़ो ख़ुशि नसीबु माण्हू आहे जंहिंजी कॉमेंट्री निकिरे थी। ऐं असां पर्चूं विराइण जे लाइ, पढ़ाइण जे लाइ हे असां उस्ताद घुरायो आहे मोहम्मद अली उर्फ़ ॾेंबू। मूं बि ॾेंबू वारी कार अथसि। छो ॾिसूं था मां पढ़ियल न आहियां, हे पढ़ियल आहे, हे पर्चूं पढ़ंदो, ये नंढड़ी पर्चू खणी हिन खे ॾींदी। हलदा शुरू। बिस्मिल्लाह करूंगा। अरे बिस्मिल्लाह। हां दे हिकड़ी हेडों खण, हिकड़ी होडों खण। हां हिकड़ी हेडों दे। हां हिकड़ी होडों दे। हले बा ॾिसो संगत, ॾिसो हाणे ॾिसो साईं। अदा इकबाल ये ॾिसो अबा बीत अदा खाली इकबाल। अरे इकबाल खाली अदा खैर टेंशन न कर। ये कहीं तकर न कर अभी। आराम आराम सा। इकबाल खाली वजाए थाली। ए साईं अल्लाह दिनो। ए से अल्लाह दिनो। वाह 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 वाह। ॾिसो पैसा खाली ॾिसो खाली खाली। ए अल्लाह दिनो भी खाली। अरे अदा खैर आप परेशान न थी। अमा थोड़ो क्लियर कंदो वञे, नाला ॾेखारींदो वञे, पढ़ाऊं बि अथा। वहीद साईं मुंहिंजो भाणे जो आहे वहीद। ॾिसो ॾिसो खाली। अरे मां भाणे जो ई खाली संगत। तव्हांखे एंटरटेनमेंट करण लाइ मिड़ई विद्या खणी ईंदो आहियां मां। हाणे साईं वहीद बि खाली, इकबाल बि खाली। डोडो हल नालो दाबियारो आहे। डोडो खुशि नसीब। हल डोडो ख़ुशि नसीब। खैर इहो बि मुंहिंजो भाइटियो आहे। छो माशाल्लाह ख़ुशि नसीब आहे जेको आहे वीसी में असांजो दोस्त आहे, भाइटियो बि आहे डोडो ख़ान हकड़ो। हीअ वीसी उनजी निकिती ऐं वीसी ॿुधाईंदा हलूं घणनि जी आहे, 33,000 जी आहे। मूंखे मुंहिंजे यार पोपट खान फ़ोन करे चयो त वीसी वञी खोल ॾिस। मुंहिंजे यार जा नसीब सही न आहिनि। अॻिते वरी ॾिसूं था। तो संगत उम्मीद कयूं था इहो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। अगरि पसंदि आयो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, घंटिया जे बटन खे ज़रूरु दॿायो। वरी इंशाल्लाह अॼु 15 मथी पहिरीं ते वरी ॾिसंदासीं कंहिंजी वीसी निकिरे थी। तेसिताईं पंहिंजो ख़्यालु रखो। सजाद मखणी खे सॼी संगत खे ॾियो इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।